मैथिली दुल्हन। इसके मनमोहक गीत जरूर सुने। यदि अच्छा लगा तो चैनल सब्सक्राइब जरूर करें। अभी आप सुन रहे हैं दुल्हन रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति, सिंगिंग बाय नंद बिहारी। नंद बिहारी। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। आबे न चैन हमर रोबेला नैन, आबे न चैन हमर रोबेला नैन, जब जब पुरबाई बहेली। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले। आबे न चैन हमर रोबेला नैन, आबे न चैन हमर रोबेला नैन, जब जब पुरबाई बहेली। हमरा बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले। हाँ बड़ी बुझाता हो, मन घबराता हो, सुना लागे सब नेहमा बिना, सुना लागे सब नेहमा बिना। काठी कही हम बढ़ल बा गम हमर, मुश्किल भइल बाटे नेहमा बिना। जागे सारी रतिया याद आवे बतिया, जागे सारी रतिया याद आवे बतिया। ऊ कैसे दुखबा के सहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। अकेला हम बानी बड़ी रोबतानी, नेहमा के खोजेला अखिया, नेहमा के खोजेला अखिया। रोहित राज हरदम रोबेला, नंद बिहारी के भिजल अखिया। तड़पाता आज सुना बिकी राज, तड़पाता आज सुना बिकी राज। रोई के बतियाई कहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले। आबे न चैन हमर रोबेला नैन, आबे न चैन हमर रोबेला नैन, जब जब पुरबाई बहेली। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले, कौना दिशा में नेहमा रहेले। हमके बता दो ये मैना, कौना दिशा में नेहमा रहेले। आबे न चैन हमर रोबेला नैन, आबे न चैन हमर रोबेला नैन,
जब जब पुरबाई बोहेली हमरा बता दो ये मैं